मोनिका मिश्रा, पवन सिंह, यूट्यूब पे पूरा छा गिल बा के पवन सिंह हुए सुंदरता के दीवाने। लेना ना देना भर नहीं पसेना हुए हाल बा। हो गई बर्बाद। अब बस बस बाप रे बाप होई देखो। खैर हम वही पर बात करे नहीं कि हम कुछ स्पेशल बात करे वाला बनी पियर फराक वाली 2 अहिरान खेसारी लाल यादव आ पवन सिंह के बारे में जो उनकी स्पेशल वीडियो होखे वाला बात वीडियो के पूरा देखे लो। आ रहल बात मोनिका मिश्रा के, तो एगो बात हम तरह से कह दी कि मोनिका नाम से पुराना नाता बा, ठीक बा। हमरा लागता कि रामायण महाभारत से ही नाम चलते आवता। मोनिका तारा लोग के पता हुई, ऋषि विश्वामित्र मोनिका, एगो मोनिका थी जो वहां जाती थी, वहां आपको पता होगा, हमको कहने का जरूरी नहीं। रहल बात पवन सिंह आ मोनिका मिश्रा के, तो एगो स्पेशल वीडियो लोडेड बा, जल्दी आई तारा लोग के देखे के मिली। देखो एगो हमार बात, एगो बात हम तारा लोग से कह देता, जितना पावर स्टार पवन सिंह के फैंस बढ़ा लो, जितना भी दिल से माने वाला, जेंगा माने वाला, ठीक बा, एगो चीज तू लो दिमाग में से सब कुछ निकाल दिया लो, शांत मन कर लिया लो, आ ओकरा बाद वीडियो देखिए लो, तारा लोग के पता चल जाए पवन सिंह। अभी हम कुछ नहीं कहने वाले हैं, अभी हम बात करने वाले हैं अहिरान के बारे में। तनिया सा बात कर लिया जाए, जातिवाद के बारे में तनिया सा बात कर लिया जाए। खेसारी लाल यादव एगो जातिवाद गाना लेके आवत रहन अहिरान। ओकरा बाद एक जनी हमार महाअनुभव बानी, जी हाँ, जौन कहतनी कि ना कलाकार तो जातिवाद नहीं करना चाहिए था, कलाकार को जातिवाद शोभा नहीं देता है। बाबू आप भुला गए कि आपका लिखा हुआ गाना जातिवाद पवन सिंह गाए हैं। मन बड़ा ढेरे थी जातिवाद जातिवाद लिख के, जातिवाद गाना लिख के गवा देता रहा। ओकरा बाद खेसारी लाल यादव, सबका अपना अपना जात होता है, सबका अपना अपना जात का बड़ाई करना अनिवार्य है। वो कलाकार हो चाहे कुछ भी हो, जिस जो मन वो करेगा। आप लोग अपना बेरी माने इ तो हो गई भाई, टडक उटक कुर्रा दुकौची कुत्ता टॉमी, ई वाला हाल हो गई है। अपना बेरी सब कुछ सही बा, दूसरा के बेरी ना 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 नहीं खराब बा, ई गलत बात है बबुआ। ऐसा ऐसा आप लोग मत पोस्ट कीजिए, ई मत कीजिए, ठीक है। भोजपुरी इंडस्ट्री भाई जातिवाद हो गई बता, आ सब जात के लोग बढ़ रही बा, का जातिवाद नहीं के होत, शुरुए से जातिवाद होता। ओ बेरा कहाँ रहनी जब जातिवाद शुरू हो रहे, ओ बेरा बोले रहती तब तो हमरा तनी ऐसा लाग रही। हाँ, अब बात करिए जब पवन सिंह के फिल्म कहता नहीं गाना, फिल्म तो हमरा लगा था कि साहब फिल्म में पूरा भोजपुरी इंडस्ट्री घुस जाई, पूरा भोजपुरी इंडस्ट्री घुस जाई। दीपक दिलदार, का बोल जाला हिंकरा के, गुंजन सिंह, अरविंद केला, कल्लू, रितेश पांडे, मोनिका मिश्रा, क्वीन शालिनी, आस्था सिंह, सब जना के ऑफर मिल गई बा। अभी 5-6 गो और कहीं इवेंट होई नु तो ओहू में 2-4 गो लोग आई, उनको लोग के शाहबाद में ऑफर, शाहबाद में भाई पूरा एगो शाहबाद, एगो एथी नहीं क्या, शाहबाद में सब लोग के एंट्री मिल जाए। का जाने वो शाहबाद सूट होई कि ना होई, लेकिन एंट्री सब जना के मिल जाए, जगह काला माटी के हाल भइल। बाकी बात करें जब पियर फराक, देखो भाई एक बुरा मत मानी हलो, हम मन में चलता भाई, हमारा मुंह में से निकल जाता, टाइम आ जाता है, सिचुएशन आ जाता तो हमारा मुंह में से निकल जाता। बुरा मानला के जरूरत नहीं है। देखो एगो बात हम तरलो से कह दी, लेकिन ये वीडियो में ना, अगला वीडियो में कह, तब वीडियो के वो वीडियो का इंतजार करे, एक बार चैनल के सब्सक्राइब कर लिया। बात कर लीजिए पियर फराक वाली 2 रात के 9 बजे रिलीज हुए। उम्मीद उतना ना रहे कि कुछ अच्छा करी, लेकिन बहुत अच्छा कैले बा। अभी तक ले 1.5 मिलियन व्यू बा, लेकिन हमरा लगा था कि बस इतने भर, कैसे कि गाना वो लेवल के नहीं है जौन की लोग घर में जैसे कि ना होला शादी ब्याह में बजा दे, वो लेवल के जौन बाकी हमारा नहीं लागत। लेकिन गाना बिजोड़ बा भाई। जब हाउ गाना एगो 24 मिलियन शायद व्यू चल गई हाउ पवन सिंह के, तो पवन सिंह के जलवा बा भाई। पवन सिंह के गाना कैसन को दम ओइमे लाग जाला, लोग पवन सिंह के फैंस के और ही जलवा बा कि भाई उ लोग चलवा दिलो, उ लोग बवाल मचा दिलो, ठीक बा। तो अभी तक ले ट्रेंडिंग में तो गाना नहीं आई, लेकिन हमरा लगा था कि ट्रेंडिंग में आ जाए। हाँ, खेसारी लाल यादव के गाना ट्रेंडिंग में बा, जाना गाना के नाम बा हेलो गाइज। हेलो गाइज हम कहले रहे कि भाई इनका रिवाइवल साबित हो जाई, तो हेलो गाइज में जबरदस्त जौन बा कि एथी बा। एगो और ही बात कह दी, अभी कुछ हम ना कहम, ठीक बा। हम एगो चीज कह देता नहीं कि बस हमरा लगा था कि पियर फराक वाली के बस इतने भर के एथी बा, ठीक बा। ओकरा बाद हमरा नहीं लगा कि कुछ होई, लेकिन वीडियो में हम कुछ बोलले बनी तार लोग बुरा लागल होई, तो अपना दिमाग से सब कुछ निकाल के ओकरा बाद हम सब जाके वीडियो देखिए लोग, ओकरा बाद पता चली। और ओकरा खातिर एगो स्पेशल वीडियो लोडेड बा, जल्दी तार लोग के देखे के मिली। बाकी हम मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर।